चवीं सच थो असीं जाहिल इब्ने जाहिल न आ तहज़ीब जीअण जी बराबरि तूं सचो साहिब। असांजो को वॾो जाहिल न ई दस्तार जी लालच न ई तलवार जे दड़के झुकायो आ। कॾहिं कंहिं लांग बूटनि जी सलामीअ खां रहियो पालियो न कंहिं फिरोन जे अॻियां थियो दरबार जो क़ैदी। मिटीअ जी मां इज़त लाइ सदाई जंग जा जोधा अमर जी पाक चादर लाइ वधायूं वेर वागुनि सां। गबो अणबो या सणबोई वधायूं पंहिंजी दोज़क में न सणबी ताम लाइ कंहिंजी अॻियां थी पुछ लोॾायई। असीं जाहिल नस्लुनि जा उहे जाहिल उहे टेड़ा कुतीअ जे पुछ जहिड़ा ई सवें सदियुनि ग़ुलामीअ जूं भली निड़ल ते ॾिसी चाढ़े। अगरि जे निड़ न टेड़ो थियो असीं टेड़ा ई रहंदासीं। असीं जाहिल इब्ने जाहिल। असां ईअं न चाहियो हो सवाबनि जा सभई लम्हा गुनाहनि जो बदन पाइनि। जवानीअ जा कंवल जज़्बा अज़ाबनि जो कफ़न पाइनि। समुंदर घेड़ी नेणनि में ॼमी सेरा जी वीरानी। असांखे पंहिंजे चाहिण ते ईअं बि थींदी हैरानी। असीं ईअं न चाहियो हो नरम मूमल बदन तुंहिंजो वञी दुहाट जी बख में। इजे जे लाइ तूं तरसी मुक़दस तुंहिंजी चादर खे कुता फाड़िन बाज़ार में। शर्म खां तूं मिटीअ जी जाइ ॾे तोखे ॿुधण चाहीं। असां ईअं न चाहियो हो कुंवारनि जा नरम जोभन ऐं माउनि जूं गरम छातियूं ऐं ॿारनि जूं पशम ॻाल्हियूं ॿुढड़नि जूं लड़ियल हाठियूं। हज़ारे ख्वाब रस्ते में लुटाए माग पहुतासीं मगर हिन माग ते वागूं अॻे खां बेगरा आहिनि। लुटेरनि जा उहे टोला सलामत था रहनि हर जाइ। फ़क़ति नालो बदिलजे थो फ़क़ति पोशाक मिटिजे थी। लुटण जो ढंग मटिजे थो मगर फ़ेराक साॻा आहिनि विछुनि जा ढंग साॻा आहिनि। असां ईअं न चाहियो हो।